बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम। ये आपका अपना डिजिटल प्लेटफॉर्म है। मैं तारिक मतीन हूँ। वल्लाहु खैरुल माकिरीन। अल्लाह सबसे बेहतर तदबीर फरमाने वाला है, वही बचाएगा मेरे देश को बलाओं से, जो बारिश में शजर से घोंसला गिरने नहीं देता, क्योंकि उसकी तदबीर तमाम तदाबीर की इमाम है। इमरान खान साहब के बेटे कासिम और सुलेमान अमेरिका में जो मुलाकातें कर रहे हैं, उन मुलाकातों से बड़ी परेशानी है। और ये परेशानी इस हद तक बढ़ गई कि हमने ये देखा है कि कुछ मखसूस लोग, एक सियासी जमात के लोग और कुछ टाउट्स, उन्होंने बाकायदा तौर पर, टाउट्स ने ये बताना शुरू कर दिया कि इमरान खान के बेटे अगर इस सियासतदान से मिल रहे हैं तो ये सियासतदान ऐसा है, इससे मिल रहे हैं तो ऐसा है। उनकी वाबस्तगी वगैरह के हवाले से तो बातें हो रही थी, मैं अभी और करता हूं बात। लेकिन इमरान खान के बेटों की प्लेट में भी उन्होंने झांकना, सूंघना, देखना शुरू कर दिया। अब ये अजीबो गरीब सलाहियत के मालिक लोग थे जो तस्वीर देखकर ये बता रहे थे कि जो गोश्त है, ये गोश्त किसका है और ये गोश्त जो है वो हराम है, हलाल है, क्या खाया जा रहा है, ये इस तरह से बता रहे थे। अल्लाह रब्बुल इज्जत ने सूंघने की, देखने की, देखकर बता देने की कि कौन सी चीज हराम है, हलाल है, ममनू है, ये कुछ खास अपनी मखलूक को सलाहियतें दी हैं। तो उन सलाहियतों का इजहार हो रहा था। बड़ा हैरान कुन था मेरे लिए कि लोग इतनी ज्यादा महारत रखते हैं कि ये बताने के काबिल हैं कि किसी की प्लेट में पड़ा हुआ जो गोश्त है वो गोश्त क्या है। हालांकि उस तरह का गोश्त 10 तरह का हो सकता था। तो वो बड़े तयक्कुन के साथ ऐसे बता रहे थे जैसे उन्होंने अपनी जेब से या अपने मालिक की जेब से पैसे लेके खरीद के दिया और बताया हो कि ये लहमे खिंजीर है। वो इस तरह से बता रहे थे। इतना तयक्कुन था कि जैसे बाप का माल हो और वो बाप का माल देकर उन्होंने गोश्त खरीद कर बावर्ची को दिया हो कि इस लड़के की प्लेट में ये वाला गोश्त डालना है और इस लड़के की प्लेट में ये वाला गोश्त डालना है, और उसके बाद हमें दावा करना है कि ये गोश्त कौन सा था। इस तरह के मुझे कुछ लोग नजर आ रहे थे जो शायद हराम गोश्त खरीद कर खुद लाए थे, इतने यकीन के साथ बता रहे थे। अच्छा, वो तो अलग हुआ, लेकिन जब किसी रहनुमा से मुलाकात हो तो बताते थे ये जो रहनुमा है, ये रहनुमा इसराइल के करीब है, ये रहनुमा फलस्तीन के खिलाफ है, ये रहनुमा गे सोच का हामिल है, ये रहनुमा इस चीज को प्रमोट करता है, ये रहनुमा इतना अय्याश है। इस तरह की बातें बताई जा रही थी। अब बात यह कि हमारी हुकूमत, हमारे हुकूमती ज़ौमा, बड़े बड़े लोग, हमारी रियासत के बड़े बड़े लोग जिनसे मिलकर आए हैं, उन पे अय्याशी के, उरियानी के, फुहाशी के, हराम खोरी के तमाम मुकदमात मौजूद हैं। इसराइल से यारी के तमाम मुकदमात मौजूद हैं। लेकिन इन दो लड़कों के मामले में गने निकाल कर ट्विटर पे, फेसबुक पे, फतवों में यह बताया जा रहा था कि जो हम कह रहे हैं वो हमें पता है, क्योंकि गोश्त तो हम ही खरीद कर देकर आए हैं। तो यहां तक पहुंचे हुए लोग थे। एक होटल का मेन्यू निकाल कर ले आए और उस मेन्यू का जो लोगो था वो भी एआई से बदल दिया गया था। यहां तक कमालात हमने देखे। अब मैं आपसे एक और चीज अर्ज करूं। एक नौजवान तज्जियाकार कुछ अर्सा पहले हमारे सामने आए। इनका नाम है अहमद हसन अल अरबी। इस नौजवान को हमने देखा जब इंडिया से अभी झड़प हुई थी, तो उस झड़प के मौके पर इंडिया के चैनल्स पर, और उस झड़प के मौके पर इंडिया के चैनल्स पर इस नौजवान ने कुछ ऐसी बातें की जो बड़ी वायरल हुई, और बताया गया कि क्या जवाब दिया है इंडिया को। और वो जवाब हमें उन दिनों में, उन हालात में जाहिर है कि बड़ा पसंद आ रहा था। और अर्नब गोस्वामी जैसे बेहुदा आदमी के शो में जाके बैठकर वहां पर बात करना, या किसी और इंडियन चैनल पर जहां वो पाकिस्तानी मेहमानों को बिठाते हैं, उनका माइक बंद कर देते हैं और जलील करने वाले काम करते हैं, वहां बैठकर किसी को भले लॉजिकलेस भी जलील करके आ जाना, तो हम बड़ा खुश हुए उस पर। अब उस नौजवान अहमद हसन अल अरबी ने ट्विटर पे खुद पोस्ट किया कि कासिम और सुलेमान इंसान नहीं है। अच्छा, मुझे लगा कि ये अब शायद कोई जादूगर वगैरह कह देगा या कोई भूत, जिन, परेत, इस तरह की चीज कह देगा। लेकिन फिर उसने बताया कि ये इसराइल के जो ड्रोन्स है, हैरप और हैरन, जिन्हें पाकिस्तान की फिजाओं पे लॉन्च किया गया था भारत की जानिब से, ये उनका इंसानी वर्जन है। अब इसने बताना शुरू किया कि ये जो दो नौजवान हैं, ये नौजवान बैक वक्त सलाहियत रखते हैं कि ये पाकिस्तान का वजीर आजम बन सकते हैं, क्योंकि इनके बाप की बहुत बड़ी पार्टी है पाकिस्तान में, सियासी पार्टी पाकिस्तान तहरीक इंसाफ। और फिर साथ में इसने ये बताया कि ये जो दो नौजवान हैं, कासिम और सुलेमान, ये एट द सेम टाइम
اسرائیل کی وزارت عظمیٰ بھی سنبھالنے کی صلاحیت رکھتے ہیں، کیونکہ یہ گولڈ اسمتھ فیملی کے ہیں. ان کی ماں جمائمہ گولڈ اسمتھ ہے. ان کا جو نانا تھا، اب اس نے جو مزید بتانا شروع کیا، ان کا جو نانا تھا جیمز گولڈ اسمتھ، وہ اسرائیل کا بانی تھا. اب یہ جو اسی تیقن کے ساتھ، یقین کے ساتھ کہ جیسے آپ جیمز گولڈ اسمتھ کی جیب میں پڑی ہوئی گھڑی ہو اور آپ کو پتا ہو کہ جیمز گولڈ اسمتھ جا رہا ہے، بنائے گا اسرائیل، اور اسرائیل بنانے کے بعد، اس کا اعلان کرنے کے بعد پہلی تقریر کرے گا، پہلا حکمران ہوگا، اس یقین کے ساتھ اس نے باتیں کی. تو جب اسرائیل بنا تھا تو جیمز گولڈ اسمتھ کی عمر 15 برس کے آس پاس رہی ہوگی، اور یہ 15 برس کا نوجوان جو ہے یہ اسرائیل کا بانی تھا بقول اس احمد حسن العربی کے. اب یہ ایک مخصوص سوچ اور ایک مخصوص جگہ سے چلنے والی سوچ کے پیروکار لوگ ہیں. یہ نوجوان بہت آگے جا سکتا ہے، احمد حسن العربی اگر صحیح اپنی ڈائریکشن رکھے تو یہ بہت آگے جا سکتا ہے. لیکن ہوا کیا، اس نے یہ بھی بتایا کہ یہ گولڈ اسمتھ قاسم اور سلیمان کا نانا، اس نے سلطنت عثمانیہ توڑنے میں کردار ادا کیا تھا اور اسرائیل کا خنجر امت مسلمہ کے دل میں پیوست کیا تھا. میں نے کہا یہ تو بڑی زبردست بات ہے، اس کا تو کھوج لگانا چاہیے. تو سلطنت عثمانیہ ہم سب کو پتا ہے کہ 1922 میں اس کا اختتام ہو گیا تھا. غالباً نومبر کی پہلی دوسری تاریخ تھی اور سلطنت عثمانیہ 1922 میں ختم ہو گئی تھی. اب دیکھیے جیمز گولڈ اسمتھ اتنا زبردست کردار ہے کہ اس نے اپنی پیدائش سے 11 برس پہلے ایک ریاست کا خاتمہ بھی کر دیا تھا، سلطنت عثمانیہ کا خاتمہ. میں نے کہا یار یہ تو بڑا زبردست کردار ہے جیمز گولڈ اسمتھ، جو پیدا ہونے سے پہلے یہ کام کر گیا تھا. تو یہ ہمارے دانشوروں کا حال ہے. یعنی جو تھیوڈور ہرزل ہے، اس کا جو اسرائیل بنانے میں کردار ہے اور اس نے جو کردار ادا کیا، اس کردار کو منہا کر کے، مائنس کر کے جیمز گولڈ اسمتھ کے سر ڈال دیا گیا. اچھا جیمز گولڈ اسمتھ کو تو چھوڑیے، جیمز گولڈ اسمتھ فیملی جو ہے، گولڈ اسمتھ فیملی، اس کا اسرائیل کے بنانے میں کوئی کردار ہے تو آپ کو وہ بھی نہیں ملے گا. پھر اس نے بتایا کہ قاسم اور سلیمان کا جو ماموں ہے زیک گولڈ اسمتھ، جس کے لندن کا میئر بننے کے لیے عمران خان نے کیمپین کی تھی اور عمران خان ناکام ہوئے تھے، صادق خان میئر لندن بن گئے تھے، وہ زیک گولڈ اسمتھ برطانیہ میں اسرائیل کے لیے سب سے مضبوط آواز ہے. لیکن یہی احمد حسن العربی یہ بتانا بھول گیا کہ فلسطینیوں کے لیے قاسم اور سلیمان کی ماں آواز ہمارے ہاں کسی بھی سیاستدان سے زیادہ اٹھاتی ہے، ہماری ریاست سے زیادہ اٹھاتی ہے قاسم اور سلیمان کی ماں آواز فلسطینیوں کے لیے. اگر ایسے ہی زبردست کردار ادا کرنا ہے ہمیں فلسطینیوں کے لیے اور اسرائیل کی نفرت میں اور مسلم امہ کے دل میں گھسے ہوئے خنجر کے لیے، تو پھر یہ لوگ کیوں نہیں آواز اٹھاتے کہ راحیل شریف جو امت مسلمہ کی مشترکہ متحدہ فوج کا سربراہ ہے، وہ فوج حملہ کرے اور اسرائیل کا نام و نشان مٹا دے. تو یہ لوگ وہاں نہیں جاتے. یہ احمد حسن العربی کسی عربی ملک کے بارے میں بات کیوں نہیں کرتا کہ تم کیوں اسرائیل سے محبت کی پینگیں بڑھا رہے ہو، وہ تو مسلم امہ کے دل میں گھسا ہوا خنجر ہے. یہ لوگ جو مسلم ممالک ایک کے بعد ایک لائن میں لگ کے اسرائیل کو تسلیم کرتے چلے گئے اور پھر اس کے بعد مزید کرنے کو تیار ہیں، یہ ان پہ بات کیوں نہیں کر رہے؟ یہ اس کردار پہ بات کیوں نہیں کر رہے جو ہمارے ہاں ہماری حکومت کا، ہماری حکومت کے ساتھ ہمارے اداروں کا ہونا چاہیے تھا اور نہیں ہے؟ لیکن یہ دو نوجوانوں کی اپنے باپ کے لیے چلائی گئی مہم پر بات ضرور کرتے ہیں کہ وہ مہم جو ہے یہ نوجوان کیوں کر چلا سکتے ہیں، ان کو کس نے حق دیا ہے. حالانکہ وہ جو جیل میں پڑا ہوا ہے وہ ان نوجوانوں کا باپ ہے. اور یہ جتنے دانشور ہیں، اگر یہ صحافت سے، ریسرچ سے، اسکالر ہونے کے دعوے دار نوجوان، یہ اگر ان تمام چیزوں سے وابستہ ہیں تو انہیں تو ایک اور چیز بتانی چاہیے کہ وہ جو جیل میں پڑا ہوا ہے 7 مہینے سے اس کا معاملہ عدالت نہیں سن رہی. وہ جو جیل میں پڑا ہوا ہے وہ کتابیں مانگ رہے تو اس کو کتابیں بھی نہیں مل رہی. وہ جو جیل میں پڑا ہوا ہے اس کے اگر وکالت نامے پر دستخط ہونا ہے تو وہ بھی نہیں ہونے دیے جا رہے. وہ جو جیل میں پڑا ہوا ہے اس پر وہ مقدمہ ہے کہ اس نے وہ فعل انجام دیا جو اس دن انجام پایا جس دن اس کو عدالت سے گرفتار کر لیا گیا، بلکہ اٹھا لیا گیا اور اس کی گرفتاری کو سپریم کورٹ آف پاکستان نے غیر قانونی قرار دیا تھا. اور وہ جو جیل میں پڑا ہوا ہے اس جیل میں پڑے ہوئے شخص تک
اب हवा नहीं पहुंचने दी जाती, साफ पानी नहीं पहुंचने दिया जाता, और उसकी सूरत हाल यह है कि उस तक अब उसका मुआलिज भी नहीं पहुंच पाता। तो फैमिली पहुंचना, पार्टी के लीडर्स पहुंचना, उस तक एक्सेस होना तो दूर, लेकिन अदालत की इजाजत के बावजूद उसे बुनियादी इंसानी हुकूक, एक कैदी के हुकूक मैसर नहीं है। ये लोग ये बताने से कासिर हैं। हाँ, ऐसे बहुत से लोग ये जरूर बताते हैं कि वो जेल में कुक्कड़ खा रहा है, वो जेल में मुर्गा खा रहा है, बकरा खा रहा है, देसी घी में बना हुआ बकरा खा रहा है, और उसके पास न जाने कौन कौन से सामाने अय्याशी मैसर हैं। ये तमाम बातें ये लोग जरूर बताते हैं। हालांकि वो जो कुछ भी जेल में खा रहा है वो अपनी जेब से बनवा के खा रहा है, और उसके लिए पैसे उसका वकील, उसकी फैमिली, उसकी पार्टी अदा करती है, और एक अकाउंट बना हुआ है, और उस अकाउंट में वो पैसे बर वक्त जमा होते हैं, लेकिन उसके बावजूद उसे साफ पानी तक मुहैया नहीं किया जा रहा। ये भी हमारे यहां लोग बताने से कासिर हैं। तो प्रॉब्लम क्या है? प्रॉब्लम यह है कि कासिम और सुलेमान अगर आएंगे तो फिर उनसे निमटना कैसे है? क्योंकि मैं आप, हमें उठाकर गिरफ्तार किया जा सकता है, बारह पीटा जा सकता है, हमें थप्पड़ मारे जा सकते हैं, और हमारे जो हुकूक हैं उन पर हमारी अदालत रात को खुले या ना खुले कोई गारंटी नहीं है। लेकिन ये जो बरतानवी नेशनल हैं, ये जो अमेरिका से मुलाकातें करके आ रहे हैं, क्या इनको मेरी और आपकी तरह थप्पड़ मारे जा सकते हैं? क्या इनको मेरी और आपकी तरह उठा के, यहां से पकड़ के पुलिस की मोबाइल में फेंका जा सकता है? ये एक बहुत बड़ा सवाल है। इस सवाल का जवाब चूंकि अभी नहीं है, और इस सवाल का मुमकिना जवाब, और अगर ऐसा कोई अमल किया जाए तो उसके बाद उसका मुमकिना रद्द अमल, ये हमें शायद बहुत परेशान कर रहा है। मिलते हैं इंशाल्लाह आपसे अगली वीडियो।